आस तुम्हारी लग रही। या ई मृत्यु लोक री सेल करवा रे वास्ते नहीं गया। विचार करे पार्वती, बोले, बाबा, थी जाओ। हे पार्वती, मृत्यु लोक रे मायने मारा घणा भगत है, बाने देखण रे वास्ते जाऊं। तो के बाबा, 2 मिनट डटो जणा मैं थांके सागे चालसूं। शंकर भगवान बोले, नहीं पार्वती, मान जा तू। मृत्यु लोक रे मायने घणा दुखी है और तू हठ लाग जावे, इण वास्ते तू हाथ में ठीक नहीं रेवे। कांई के बोले को, अरे बाबा थाने के के जीभ मारी घसगी, साथ चालूला मारे जचगी। ए बाबा के के जीभ मारी घसगी, थारे साथ चालूला मारे जचगी। आ जचगी, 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 जचगी। ए बाबा के के जीभ मारी घसगी, थारे साथ चालूला मारे जचगी। धीरे धीरे बोल पार्वता, तू है मारी रानी। धीरे धीरे बोल पार्वता, तू है मारी रानी। गजानन ने संग में ले ले, बोले मीठी बाणी। गजानन ने संग में ले ले, बोले मीठी बाणी। मारे ले रे, मारे ले रे लागी वो जमना चटकी, साथ चालूला मारे जचगी। उमापति महादेव की। के बाबा थाने के के जीभ मारी घसगी, थारे साथ चालूला मारे जचगी। पार्वता नहीं माने। मृत्यु लोक की सेल को चलिए भोलेनाथ। सुनो सजनो ध्यान से भी पार्वती के साथ, पार्वती के साथ एक शुभ स्थान पे आए। देख चबूतरा शिव शंकर ने अपना शीश झुकाए। के मृत्यु लोक की सेल को चलिए भोलेनाथ। सुनो सजनो ध्यान से, पार्वती के साथ, पार्वती के साथ एक शुभ स्थान पर आए हैं। देख चबूतरा शिव शंकर ने अपना शीश झुकाए। एक चबूतरो बणायोड़ो, ऊपर भगवान शंकर शीश नमावे। पार्वती बोले, बाबा, अठे थे माथो नीचो क्यों करियो, कई बात है? बोले, पार्वती, आइए। के नहीं बाबा, हाची बात बताओ, थाऊं मोटो इस संसार में कोई और है? बोले, पार्वती, मारूं तो मोटा घणा ही है संसार में। के नहीं बाबा, मने तो इतना दिन ठा कोनी हो के मैं थाऊं मोटा इस संसार में कोई है ही कोनी। के नहीं पार्वती, मैं तुम्हारे सामने की कोनी, तो अठे माथो नीचो क्यों करी, ओटे कई हुए? तो भगवान शंकर पार्वती ने कई केवे, यहाँ पर नाम सत्य का होता, सुनो सती माता रानी। यहाँ पर नाम सत्य का होता, सुनो सती माता रानी। कदी दे दूध का दूध और कदी दे पानी का पानी। बारी मान सती माँ। शिव जी रे बारे बारे समझाई रो, बारी मान सती माँ। मान सती तू मान गोविंदा, मान सती तू मान, ओ शिव जी बार बार समझाई। ये गोरा के जरा समझ नहीं आई, शिव जी बार बार समझाई। तू तो सुन लेनी गमर जा भोली ना रे, गमर जा भोली ना रे, संगड़े में आया छोड़ी रे। उमापति महादेव की। कि यहाँ पर न्याव सती का होता, सुनो सती महारानी, कर दे दूध का दूध अलग, कर दे पानी का पानी। दूध रे मांयने पानी मिलायोड़ो हुए तो क्यों अठे अलग अलग कर देवे, क्यों? पार्वती बोली, बाबा, इयांगलो न्याव होवे ई संसार रे मांयने आप मने कदी दिखायो कोनी। पार्वती बोले, बाबा, ओ न्याव तो दिखाओ जणा ही मानूं, नहीं तो मैं तो नहीं मानूं। शंकर भगवान बोले, पार्वती मान जा, ओ न्याव देख्यां क्यों घणा फोड़ा पड़ेला। के नहीं बाबा, ओ न्याव दिखावे तो थारे साथ में चालूं, मैं तज दूं प्राण, घात मेरे तन को घालूं, मैं तो थारे साथ में नहीं चालूं। होची ने बड़बड़ा रहा, दरखत रे माथे बैठ जाओ। न्याव सती का देखे बिना नहीं अपनी थोड़ चिकाऊं। जल्दी है तो आप सिधावो पिया, हाथ जोड़ सिर नाऊं। हे बाबा, न्याव सती का देखे बिना नहीं अपनी थोड़ चिकाऊं। जल्दी है तो आप सिधावो, मैं हाथ जोड़ सिर नाऊं। थारे घणो मोड़ो होवे तो थे जा सको, आपां तो न्याव देखे बिना अठूं हालां नहीं। शंकर भाई तो भगवान विचार करे रे पार्वती तो दिखावणो पड़ी। तो शुभ दृष्टि लगा परा और गांव रे मांयने आपरे भगतां ने देखे, और एक शिवचंदो नाम भोळो भगत हो भगवान रो, वो नजर आवे ने की बात ना देखो। अंतर ध्यान होया शिव शंकर, अंतर ध्यान होया शिव शंकर, एक जाट घरां आया, जैसा रूप जाट का था वो, वैसा रूप बनाया। जैसा रूप जाट का था वो, वैसा रूप बनाया। ओ घर की कुंडी जाय बजाई जी, मान मान सती मान, शिव जी बार बार समझाई हो। मान मान सती मान, शिव जी बार बार समझाई हो। ये बार बार समझाई भोळो, बार बार समझाई भोळो, घणी घणी समझाई जी। मान मान सती मान, शिव जी पहली बार समझाई। माँ की। कि वे अंतर्ध्यान होया शिव शंकर, एक जाट घरां आया, जैसा रूप जाट का था वो वैसा ही रूप बनाया। अठीने शिवचंदो सुबेआणी जाटणी ने केवे, देख आज मैं तो खेत रे मांयने जाऊं और तू दोपहरी टेम रे मांयने आपणी मारो भोजन कलेवो लेर आई जाई। बोले ठीक है। चौधरी खेत में जातो रियो, अठीने भगवान शंकर 10 एक बजे आपरा के घर की कुंडी जार बजाई है। शिवजी बार बार समझाई, तू मान सती मान। अब कई तो जाटणी बार आवे और कई बार में खोल किवाड़ जाटणी बोली, आज तो जल्दी आए। खोल किवाड़ जाटणी बोली, आज तो जल्दी आए। केवे जाट जी, सुनो जाटनी, मुझको भूख सताए। और रोटी दीनी घाल लुगाई, पानी मान सती मान शिवजी, पानी मान समझाई, पानी मान सती मान। मान सती तू पानी दौड़ जा, मारो किए मान। हे शिवजी, मानी मान समझाई हो, मानी मान सती मान शिवजी। उमापति महादेव की। खोल किवाड़ जाटणी बोली, आज तो जल्दी आए। केवे जाट जी, सुनो जाटणी, मुझको भूख सताए। के मने तो भूख घणी लागी, इण वास्ते बेगो ही आएगो। जाटणी विचार करियो, ठीक रियो, खेत रे मांयने जावता, फोड़ा पड़ता, घरे ही आगा, वो काम ठीक करियो। मांयने बैठा रोटी घाल दी। अठीने 11 बजगी। विचार करे कणे तो शिव पर चढ़े ने पाछो उतरे चौधरी, के जाटणी आई कोनी, कई बात हुई। यूं करता करता 1-2 बजने लागी। विचार करे आज कोई पावणा आएगा घरां, कई बात है। काठो दीस में आएगो, तावड़े री लाय पड़े। जेड़ी ने खंवारे माथे रखी और घरां कानी बहीर होयो और घरे दरवाजे कनी आर हेलो देवे, कई के मिलेगो। असली जाट आवाज लगाई, उठ जाटनी उठ। प्यास मरे को करो सूख गयो पानी की घूंट। प्यास मरे को करो सूख गयो पानी की घूंट। ओ जाटनी अंदर से घुरराई, मानी मान सती मान शिवजी, बारी बार समझाई, मानी मान सती मान। से तू तो सुन लेनी, गबड़ जा भोली ना रे, शिव जी की भोली ना रे, संगड़े मैया नो छोड़ी। भक्तवत्सल भगवान की। असली जाट आवाज लगाई, उठ जाटणी उठ, प्यास मरे को गळो सूख गयो, पा पाणी की घूंट। जाटणी विचार करे, आपणा घर ठे गिले रे माथे रेगा, दिन में घणा आवे पाणी पीवण वाळा, किने किने पाणी पावां। शंकर भगवान बोले, बावली, गिले रे माथे घर है, कोई आएगी ने पाणी पावण रो घर गिरस्ती रो धर्म हुया करे। शंकर भगवान ने तो ठा पड़गो के हाँ, वो आई तो वो। अबे जाटणी कई तो किवाड़ खोले, विचार करे आपणा पतिदेव के दियो तो पाणी पावणे में आपणे कई लागे। खोल किवाड़ देखे कई बात बणे देखो। खोल किवाड़ जाटणी देखो, देखो जाट को रूप। एक रूप तो जाट देख के गई जाटणी सूं। एक रूप का दो ही देख के गई जाटणी सूं। आ होने लागी है लड़ाई, मान मान सती मान होने। ए शिव जी, मानी मान समझानी हो, मानी मान सती मान हो करो। मान सती तू मान गोविंदा, मान सती तू मान। ए शिव जी, मानी मान समझानी हो, मान सती तू मान हो करो, घणी घणी समझानी हो, मान सती मान। भक्तवत्सल भगवान की। खोल किवाड़ जाटणी देखियो, देखियो जाट को रूप। एक रूप का दो देख कर गई जाटणी सूप। विचार करियो, एड़ी कई बात हुई, पाछी बावड़ देखे तो मांयने जीमे जिका ई वियांगला दिखे, और पड़सरे आगे देखे तो वे वियांगला ही ऊभा। आंख्यां मसळ दोबारा देखियो, माइंडा कियो, आंख्यां रा मांयने की कचरो आ गयो वेला। फेर भी देखे तो वे तो वियांगला ही, मारो कई बदले। कासादार होगी, ऊभी री, ऊभी री। अठीने शंकर भगवान मांय बैठा ही बोले कि तो पाणी कोन पावे, अबे हथी लागी जा रे। हाँ, मने कोई रोटी की देवे क्यों नहीं? शिवचंद तो विचार करियो रे, आज बेटो मांयने कुण आईगो? के कुण है रे? कहिया को बस बारे कुण है तो कियो। अठीनू की चौधरी मांयने बड़ी और की शंकर भगवान उठन बारे आया। आपसरी रे मांयने दोनों लड़बा ने लागा। के होने लागी है लड़ाई रे, शिवजी बार बार समझाई, तू मान सती मान। जाटणी देखियो वो काम तो खराब है वो, अब कांई करां? आपणो किसे बेचणा ही किया? 3-4 दिन पहली आपरा नारां ने बेच्या, विचार करियो बांरे पीसां रो आपणे तो ठा है। आपणे चौधरी ने कानी लेर पूछो जी, आपां काल बे नारां बेच्या, बांरा पैसा किण ठोड़ रखिया? चौधरी बोले, बे परियाळ ने ओपराळी बियाळ रे मांयने हाथ रे डोरो बांध दियो के ओ आपणो दिखे, हाथ रे ऊभो राख दियो। अब ये शंकर भगवान ने एकानी लेर केवणी लागी, ए जी सुणो, आपां जका 2-3 दिन पहले नारां बेच्या, बांरा पीसा किण ठोड़ रख्योड़ा है? अबे बांऊं कांई छानी, बे तो घट घट रा जाणिया। जियां चौधरी कियो बे शंकर भगवान कह दियो। जाटणी विचार करियो रे, एक रूप का तो हेजड़ा है, पण ये तो बणीजे की बोले है। अबे कांई करां? तो जिण ठोड़ पार्वती हट लागी, उण ठोड़ देखो जाटणी आवे। कांई के बने? तड़बड़ तड़बड़ दौड़ी वो जाटणी, पंचां धोरे आई वो। तड़बड़ तड़बड़ दौड़ी जाटणी, पंचां धोरे आई वो। म्हारे घर में कोई पुरुष है, फिर भी कहीजूं मैं नारी हो। म्हारे घर में कोई पुरुष है, फिर भी कहीजूं मैं नारी हो। ओ जाटणी कहती हुई शरमाई। ओ शिव जी बार बार समझाई। ए डोकरो घणी घणी समझाई। के तू तो सुण ले नी, कंवर जा भोली नारी, ये पार्वता भोली नारी, संगड़े में आणी छोड़ी। उमापति महादेव की। दड़बड़ दड़बड़ दौड़ी जाटणी, पंचां धोरे आई। अरे म्हारे घरां दो ही पुरुष है, अब मैं किरी नार कहीजूं, तो बताओ। पंच विचार करियो कि जाटणी, थारो चौधरी थारो नहीं ओळखीजे? के नी बापजी, थे घरां चालो, बारे मांयनूं टाळन दे दो जको राख लेऊं। क्यों? बोले, थोड़ी हरम राख माथे रे। के नहीं, मैं थाने कह दियो नी, थे म्हारे घरां चालो। पंच विचार करियो रे जाटणी कदे कोनी आई, आज आई है। इरे घरां कीं न कीं तो गड़बड़ है। हाँ, मामलो गड़बड़ है। अबे पंच चौधरी रे घरां गया, आगे जार देखे तो दो ही खोदा लड़े, देखो एक सा रा एक सा। हाँ। बारे जोर रो कई पार। पंच विचार करियो रे, जाटणी है तो राजी बा। ये तो वास्तव रे मायने दोनों ही एक सा है। तो कई करां? के जठे आपणी पंचायत है, उण ठोड़ ले चालो आने, अठे तो पार नहीं पड़े। क्यों? हाँ। दोन्यां ने कियो, ढबो भाई थे लड़ो मती ना, कियो थांको न्याव करां, कियो बठे पंचां रा आपणे चौधरी रे कने चालो। बोलो शंकर भगवान की। मिल किया फैसला, बुलवाया शिव चंदा। एक रूप का दो ये देख के मच गया भारी फंदा। हाँ, इने आन कियो आपणे चबूतरे ऊपर ले चालो, बठे यांरो न्याव करांला। चबूतरे पर लियाया, दोन्यां ने ऊभा राख दिया। विचार करे यांरो करां कांई है भाई। पण उण ठौड़ के भगवान रो वासो होया करे। और एक पंच ने कई उपाय बतावे, देखो कई केवे। एक पंच यूं उठ के बोला, घड़ा मंगावो भारी। एक पंच यूं उठ के बोला, भाई घड़ा मंगाओ भारी। जो घड़े में पड़े तीन वर, उसकी है या नारी। बात या पंचां ने फरमाई जी, मानी मान सती नाम। शिव जी घणी घणी समझाई, मान मान सती नाम। मान सती तू मानी तोर जा, मान सती तू मान। ओ शिव जी बार बार समझाई। ये बात जरा समझ नहीं आई। ये तू तो सुन ले कंवर जांभुली नारी, पार्वता भोली नारी, संगड़े ने याणी छोड़ी। भगतवत्सल भगवान की। एक पंच यूं उठ के बोला, घड़ा मंगाओ भारी। हाँ, कोई बीकानेर रो दुगड़ी मंगाओ मोटो, छोटे गल वालो। जो घड़े में बड़े तीन बार, उसकी है घर नारी। जको भी घड़े रे मांयने तीन बार बड़ निकल जावे, ओ घर आ लुगाई ने टाबर बीं रा है। एक घड़ो मंगा लियो, बीच रे मांयने रख दियो। चौधरी तो आपको घरां कानी भी रुक्यो। बड़ी जगह नहीं। पंच बोले, रे ढब तो सरी। के नहीं, मने ठा पड़गो, के मांना टाबर तो रुळगा। ओ यां अगला रूप बणावे जो कोई घड़ा के बड़ता कांई टेम लगावे कियो। हाँ, बोले, डट तो सरी। अब शंकर भगवान कांई केवे पंचां ने, ओ तीन बार कांई इस घड़े में 30 बार बड़ जाऊं। तीन बार कांई इस घड़े में 30 बार बड़ लुगाई, म्हारा टाबर मैं म्हारो गंग जाऊं। म्हारी लुगाई, म्हारा टाबर मैं म्हारो गंग जाऊं। और शिव जी कोई बार बड़ा घड़ा मायने, मान मान सती मान शिव जी, म्हारी मान समझाई। मान मान सती मान शिव जी, म्हारी मान समझाई। बात मान समझाई रे बाबो, घणी घणी समझाई वो। मान सती तू मान शिव जी, बार बार समझाई वो। भक्तवत्सल भगवान की। के इस घड़े में तीन बार कईं, मैं 30 बार बड़ जाऊं, म्हारी लुगाई, म्हारा टाबर, मैं म्हारो घर जाऊं। के वो इने कांई जरूरत है, क्यों टाबर टोळी तो म्हारा है क्यों, मने बड़नो पड़ी। जद शंकर भगवान घड़े रे मायने दो ही बार बड़ निकलगा पाछा। पंच विचार करे कि जे हमके पाछो निकलगो तो पछे हाथ कोनी आवलो, क्योंकि आपणी बात तीन बार की करोड़ी है। तो कईं शंकर भगवान तीजी बार घड़े रे मायने बड़े और कई बार बड़ गए। तीजी बार जब बड़्या घड़ा में, ऊपर दे दिया ढकना। तीजी बार जब बड़्या घड़ा रे भाई, ऊपर दे दिया ढकना। इसी को दंड ऐसा जो भारी भूले, पर नारी ने रखना। जाटणी जाट ने समझाई, मानी मान सती मान, शिव जी मारी मान समझाई, मानी मान सती मान। कते भारी सजा मिली। मजा मिलियो, मजा मिलियो, मजा मिलियो। भक्तवत्सल भगवान की जय हो। तीजी बार जद बड़्या घड़ा में, ऊपर दे दिया ढकना, इसको दंड ऐसा देवो भारी, भूले पर नारी ने रखना। हाँ। शंकर भगवान घड़े में बड़िया अर ऊपर ढकणो लगा दियो। चौधरी केवे, अब के मामलो फिट हुयो है। हाँ। पंच बोले, रे चौधरी, तने घणो दुख दियो, आज तू कई जाऊं होवेला। तू के रो कई इलाज करनो है, जेको ही आज कर देवां, बोल। चौधरी कियो, मैं कियो तो बार कियो, बापो ही काट दे। तो कई केवे देखो। लकड़ी लावो, चिता बणावो, घड़ा बीच में रख दो। लकड़ी मंगावो, चिता बणावो, घड़ा बीच में रख दो। इसमें जिंद बड़ा है भारी कोई, अग्नि तुरत लगाओ। पार्वती बैठी हुई घबराई, मानी मान सती मान शिव जी, बारे बार समझा दियो, मानी मान सती मान, बोलो बाबा। मान सती तू मान गोरी जा, मान सती तू मान। ओ शिव जी बार बार समझाई। ये गोरा के जरा समझ नहीं आई। तू तो सुन ले शिव जी की भोली ना रे, कंवर जा भोली नारी, सुन ले रे आणी छोरी। भगत वत्सल भगवान की। लकड़ी मंगाओ, चिता बनाओ और घड़ा बीच में रख दो, इसमें जिंद बड़ा है भारी, अग्नि तुरंत लगा दो। के चिता बनाओ, लकड़ियां मंगाओ और ये घड़े ने बीच रे मायने रख दो और इरे अग्नि लगाई दो, कियो जको बाबो ही गड़ जाई। आइंदा कीने दुख देवे ही कोनी। अठीने पार्वती सोच री मनोड़ा बैठा दरखत रे माथे विचार करियो, अब के डोकरे री मौत आएगी री कईं। हाँ। चूड़ियां को खड़ाट उठवाळो है। हाँ, आपरो असली रूप बणा और कईं पंचां रे कने आवे और कईं केवे देखो। हाथ जोड़ कर बोली पार्वती, एक फैसला कीजो। मेरे पति के जीवन खातर घड़ा दान में दीजो। मेरे पति के खातर रे घड़ा दान में दीजो। बात या पार्वती फरमाई जी, मान मान सती मान शिव जी, घणी घणी समझा, मान मान सती मान। भगतवत्सल भगवान की। हाथ जोड़कर बोली पार्वती, एक फैसला कीजो। पंच के, वो कांई है? कि मेरे पति के जीवन खातर ये घड़ा दान में दीजो। कि थारो पति अठे कठे आयो? कि ई घड़े रे मांयने है। के कुण है? के शंकर भगवान। के वो अठे कांई करो? के नहीं, झूठ नहीं बोलूं कियो, वो नाव देखवा रे वास्ते कियो, मैं याने कियो, और ईरे मांयने कियो शंकर भगवान है। पंच विचार करियो रे कांई ठा साची मिली। तो घड़ो पार्वती ने दियो, पार्वती आपरी ले जा गांव के बारले छेड़े और घड़े ने खोल्यो। आगे शंकर भगवान पसीने रे मांयने भीजोड़ा बारे निकलिया। बोले, कियां पार्वती? के क्योंकि भगवान, अबार तो थां बिना हूं बैठ जाती। हाँ, शंकर भगवान के, मैं तने घणो ही कियो, मान जा म्हारी बात, तू मानी कोनी। अबे तो ठीक है कि वास्तव रे मांयने अठे तो दूध रे मांयने अगर पाणी मिलायोड़ो हो तो अलग कर देवे कियो। ए तो बाबा थूं मोटा है, पण कियो देख पार्वती, आगे कलयुग आवेलो, बीरे मांयने कियो यां अगला पंच नहीं मिला। इण वास्ते बा पंचां मारे थोड़ी 2 मिनट बात करनी है, मने पाछो जाऊं मैं बारे कने। तो भगवान शंकर पंचां रे कने आवे और बाने दर्शन देवे और कांई केवे देखो। पंच बिगड़ पंचायत बिगड़ेली रे, देश की बिगड़ेली माला। रिश्वत खोरी कन्या दलाली, झूठ नहीं गोपाला। रिश्वत खोरी कन्या दलाली, झूठ नहीं गोपाला। कविता सत्य गाई सुनाई, मानी मान सती राम कविता सत्य गाई सुनाई, मानी मान सती मान। शिवजी मानी मान समझाई, मानी मान सती मान। रिमोट को है, रिमोट को है। मान सती, मानी जा तू, मान सती तू मान। ओ शिव जी माने बात समझाई। ये गोरा जरा समझ।